लाल खाए केला लगन लाल जा मेला चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए सूफ ॾिसो लाल जा रूप चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए अंब ॾिसो लाल जा रंग चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए छुआरा त बणजी वेंदा कुआरा चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए जूअर त सुठियूं मिलन नूअर चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए पोटा ॼमन पुट ऐं पोटा चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए पिज़्ज़ा मिले सबके वीज़ा चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। लाल खाए सेसा मिलन सबके पैसा चो आयो लाल झूलेलाल जुगन वारो झूलेलाल। अल्ले वारो झूलेलाल घोड़े वारो झूलेलाल।